ಆಮೇಲೆ ಕರುಣೋದಕ ತೊಗೊಂಡವರು ಅಂದರೆ ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಲಿಂಗು ಇದೆ ನೀವು ದಿನ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೀವಿ ಅನ್ನೋರು ಮಾತಾಜಿಯವರಿಂದ ಕರುಣೋದಕ ತಗೊಳ್ಳುವಾಗ ಆಮೇಲೆ ಬನ್ನಿ ಮುಗಿ ಮಿಕ್ಕಿದವರು ಆಮೇಲೆ ಬನ್ನಿ ಮೊದಲಾದ್ಯತೆ ಇವರಿಗೆ ಕೊರಿಗೆ ಕೊಡ್ರಿ ದಯವಿಟ್ಟು ಸಹಕರಿಸಿ கொடுப்பிடி ஹம் டாமடி அவர்க்கு ரொம்ப Редактор субтитров А.Семкин Корректор А.Егорова ಸ್ವಲ್ಪ ಆ ಕಡೆಗೆ ಅವ್ರಿ ಸರ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಕೊಡಿ ಕೊಡ್ರಿ ಕೊಡಿರಿ ಸರಿ ು ದಯವಿಟ್ಟು ಪ್ರಸಾದ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ಹೋಗಿ ನೀವು ನಿಧಾನವಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಕೆಳಗಡೆ ಹೋಗಿ ಮಾತಾಡಿ ದಯವಿಟ್ಟು ಕೆಳಗಡೆ ಹೋಗಿ ಇಲ್ಲಿ ಅವರು ಅಡಚಣೆ ಆಗುತ್ತೆ ಸಂಗೀತ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೀತಾ ಇದೆ ಇವಾಗ ಅವರು ಎಲ್ಲ ಪ್ರಾರಂಭ ಕೆಳಗೆ ಕೆಳಗೆ ಹೋಗಿ ಕೆಳಗೆ ಕೆಳಗೆ ಹೋಗ್ರಿ ಬ್ರಹ್ಮುರೀಸುರಾರ್ಚಿತಲಿಂಗ ನಿರ್ಮಲಭಾಷಿತ ಶೋಭಿತ ಲಿಂಗಂ ಜನ್ಮಜ ಜ कविकाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहनकरुणाकरलिङ्गं रावणधर्पविनाशकलिङ्गं तत्

सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं मणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्ष तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्जितसेवितलिङ्गं भावै भक्तिभिरेवचलिङ्गं देवगणार्जित सेवितलिङ्गं भावै भक्तिभिरेव चलिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदळोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गम् रमपदं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाहोत्नी शिवेन सह मोदिते गुरु श्रीगुरुबसवलिङ्गाय नमः ॐ श्रीगुरुबसवलिङ्गाय नमः बसवं भक्तिजमूलम् बसवं कालङ्गकालननुपमशीलं बसवं जङ्गमलोलं बसवा बसवना सङ्गनबसवा ध्यानक्यमूला बसवना कीर्त्ये ज्ञानक्यमूला बसवा बसवा यंबुदे बक्तिकाना कपिलसिद्धमल्लि कार्जुना भयं बल्लियन्न भवरि इत्तु सयं बल्लि सर्वक्नानियादेनु वयन्दु अचिसुवडे वस्तु चैतन्यात्मकनादेनु इन्ति बसवाक्षरत्रयवे सर्वाङ्गोळ ಬೇಕು ಕಪಿಲ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನಯ್ಯ ನಿಮಗೂ ನಿಮ್ಮ ಶರಣರಿಗೂ ಬಸವಣ್ಣನೇ ಬೇಕು ಆದಿ ಬಸವಣ್ಣ ಅನಾದಿಲಿಂಗವೆಂದೆಂಬರು ಹುಸಿ ಉಸಿ ಈ ನುಡಿಯ ಕೇಳಲಾಗದು ಆದಿಲಿಂಗ নিয়ে